उतार रहे हैं यहाँ से। जो ये अंडा मोड़ कहलाती है जगह, ये यहाँ से ऐसे ही किराया उतरेगा और ये अंडा मोड़ पे एग्जिट निकल जाएगी। एग्जिट निकल, तो ये वाई शेप में, ऊपर से ये वाई शेप में है ये दूसरा ट्रैक, और एक ट्रैक ये हो रहा है यहाँ पे। ये वो जगह है जिसे आप नागन चौरंगी हम कहते थे। यहाँ पर क्योंकि इतने ज़्यादा एंट्री एग्जिट्स हैं यहाँ पर, एक महीने में 7-7 8-8 एक्सीडेंट होते थे, लोग मरते थे बेचारे यहाँ पे। अब ये सिग्नल फ्री हो जाएगा पूरा ये एरिया सारा, और ये ऑल द वे सुरजानी चौरंगी तक सिग्नल फ्री है, और सुरजानी चौरंगी से लेकर शारा फैसल तक ये कॉरिडोर 2 है, ये सिग्नल फ्री हो गया। तकरीबन 22 किलोमीटर का एरिया सिग्नल फ्री है ना। वेरी गुड। ये प्रेसिडेंट साहब ने स्कीम दी थी कराची को, लियारी एक्सप्रेस वे, लोकमान साहब। अब ये हम यहाँ से लियारी एक्सप्रेस वे, सोराब गोड है, और यहाँ से लियारी एक्सप्रेस वे की पे हम एंटर हो रहे हैं। एंट्री है लियारी एक्सप्रेस वे की। आप अगर सामने देखेंगे, हम लेफ्ट पे लियारी एक्सप्रेस वे, आप 10 मिनट में कराची पोर्ट ट्रस्ट पहुँच जाएंगे ऑल द वे। ये मौरीपुर ये मौरीपुर जा रहा है ये, और ये लाइट ट्रैफिक के लिए 4 एंट्री एग्जिट्स हैं जो कि अभी बन रही हैं इसके ऊपर। अब ये देखिए, आप लियारी एक्सप्रेस वे पे एंटर हो गए, और इसमें तकरीबन 28,000 फैमिलीज को रिलोकेट करना पड़ा है, और ये रिलोकेशनिंग हमने की, और एक पत्थर अल्हम्दुलिल्लाह नहीं चलाए पड़ा है, इसलिए कि हमने उनको अच्छे सिविलाइज मैनर में 3 आबादियों में उनको बनाकर, रोडे बनाकर, पानी सीवरेज देकर, स्कूल बनाकर हमने उनको शिफ्ट किया है। ये नदियों के अंदर रहते थे ये, और वहाँ से उठाकर उनको जो हमने वहाँ पर गवर्नमेंट ने शिफ्ट किया है। बाकी ब्रिजेस पे या मेजर सड़कों पे टोल क्यों नहीं है? ये तो टोल भी अभी NHA ले रही है यहाँ पर, और बाकी ब्रिज पे नॉर्मली देखें शहर में टोल सिस्टम जो है वो बहुत ज़्यादा इफेक्टिव बहुत सारी जगहों पे नहीं है। ये जो ऑन गोइंग स्कीम्स चल रही है ना सारी, ये जिस दिन कंप्लीट हो जाएंगी इंशाल्लाह ताला, साल 1.5 साल 2 सालों में, तो फिर हम जोन डिफाइन करेंगे कि अगर आपको इस बिजी जोन में आना है तो फिर आप ताकि उस डिस्करेज करें वहाँ पर ट्रैफिक को आने में। आप ये देखें कि ये नदी थी ये माशाल्लाह से, और इवन के कुछ लीज भी मकान आते हैं तो उनको भी जो है वो रिलोकेट किया गया। ये आप क्रॉस करते चले जा रहे हैं शहर को ना, शहर की कंजेशन में एंटर हुए बगैर। That's all has been done, you know, in this 2 years, 2.5 years. ये थोड़ा सा पहले से चल रहा था इस पे काम, बट रियल जो है वो इसको एक्सपेडाइट हुआ है वो डेफिनेटली ये सरपरस्त गवर्नमेंट आने के बाद। इसके साथ हमने लियारी की लाइन डाली, इस बेड इसके साथ इस बेड के अंदर हमने लियारी की पानी की लाइन डाली ऑल द वे लियारी को डेडिकेटेड एक्स्ट्रा 6 मिलियन गैलन पानी की लाइन यहाँ से जा रही है, और लियारी की टेल पर जाकर ख़त्म हो रही है। ये आप जी मौरीपुर आ गए सर, लेफ्ट पे आप जाएंगे तो पोर्ट है आपका, 2 मिनट के ड्राइव पे आपका पोर्ट है सर। ये आ गया, आप यहाँ पे हिट कर दिया आपने। कभी हम ये नाम सुना करते थे, पहुँचना तो बड़ी दूर की बात है। देखिए, हमने इस सिस्टम को चलाने की कोशिश की है। अगर तो जो है वो मैं हर चीज़ पर, और हमारी ये हकपरस्त गवर्नमेंट और MKM पिछले 5 सालों में जिस तरह से अगर हम हर चीज़ पर लड़ना शुरू कर देते ना, तो यकीन करें 2 महीने बहुत थे गवर्नमेंट के लिए। और अगर कराची डिस्टेबलाइज होता और इसमें यहाँ पर जो है वो पॉलिटिकली जो है प्रॉब्लम शुरू हो जाती, तो ये 5 साल तक जो पिछली गवर्नमेंट ने पूरे किए ना, वो नहीं कर सकती थी पूरे। ये साइट लिमिटेड की हदूद है, ये इंडस्ट्रियल जोन है। यहाँ से अब हम चलें, और अब आप देखिए, आप शारा फैसल तक जाएंगे सिग्नल फ्री। इस रास्ते में आपको 3 अंडरपासेस और 3 फ्लाईओवर्स मिलेंगे। तो ये साइट एरिया है, ये 13 किलोमीटर का एरिया है। ये पाकिस्तान का बहुत बड़ा इंडस्ट्रियल जोन है ये। जी मुझे पता है, मैं आया हूँ। ये हमने बस स्टॉप्स लगाए हैं इंपोर्ट करके चाइना से, प्राइवेट पब्लिक पार्टनरशिप में। 1 रुपये भी हमारा नहीं लगा। शहर में अब आपको ऐसे बस स्टॉप्स नजर आएंगे सारे। दीज आर द लेटेस्ट बस स्टॉप्स जो कि शहर में लगे हुए हैं। ये गुलाम फरीद साबरी जो कव्वाल थे ना, वो यहीं रहते थे इस इलाके में, उनके नाम पर हमने अंडरपास है। ये सर्विस रोड के साथ ये नाले वाले ये कुछ भी नहीं थे। ये रोड अभी हमने बनाई, अभी इसको इनॉग्रेट, इसको सेंटर मीडियन को हम जो ग्रीन ये मीडियन को आपने इसलिए बड़ा किया ताकि कल को एक्सपेंड भी कर सकें? जी बिल्कुल। इसमें जो है वो यहाँ पर हम मास ट्रांजिट की जगह ये सेंटर मीडियन इस्तेमाल होगी मास ट्रांजिट के लिए, एलिवेटेड मास ट्रांजिट के लिए। वेलकम बैक फ्रॉम द ब्रेक पे जाने से पहले आप एक टूर ले रहे थे मुस्तफ़ा कमाल साहब के साथ शहर कराची का। वो कहते हैं जी मैं कराची का शहरी हूँ, कराची का ही बेटा हूँ, और कराची की मैंने खिदमत करनी है। ये तो फैसला आप लोगों ने करना है, कराची में रहने वालों ने करना है कि ये कितना काम कर रहे हैं। बट इस वक्त जहाँ पे हम बैठे हैं, ये बहुत ही खूबसूरत लोकेशन है जो मैंने साल पहले तो कराची में नहीं देखी थी। मुस्तफ़ा साहब, इसके बैकग्राउंड क्या है? बाग इब्न कासिम में बैठे हैं आप यहाँ पे, और ये 130 एकड़ की जगह है बाग इब्न कासिम, और ये से बहुत पुरानी जगह हुआ करती थी।
لیکن 20 سے 25 سالوں سے یہ جگہ آلموسٹ انکروچ ہو گئی تھی. یہ 130 ایکڑ کا پارک ہے یہ, اور اس جگہ پہ 70 ایکڑ کی زمین قبضے میں تھی, انکروچمنٹ اینڈ انلیگل اس میں الاٹمنٹس ہوئی ہوئی تھیں. ہم نے یہاں پر کریڈٹ گوز ٹو گورنر سندھ ڈاکٹر ارشد العباس صاحب, وہ یہاں سے گزرتے ہوئے اس کنوپی کو دیکھنے آئے تھے یہاں پر, اس خوبصورت اسٹرکچر کو دیکھ کر اس جگہ اوپر آ کے انہوں نے یہاں پر اس کنوپی کی سینڈ بلاسٹنگ کے لیے کہا تھا, اس لیے کہ یہ بڑی گندی شکل میں تھا. تو اس کے بعد جب انہوں نے یہاں پہ دیکھا کہ یہ پتہ چلا کہ یہ پارک ہوا کرتا تھا کسی زمانے میں, اور اس کے بعد انہوں نے آرڈرز دیے تھے کہ اس کو ہم باغ بنائیں گے. اور اس کے 4-5 مہینوں کے بعد میں نے جوائن کر لیا ان کی ٹیم کو. میں اس وقت ناظم نہیں تھا, پھر اس کے بعد میں ناظم بنا 4-5 مہینے کے بعد, اور آنے کے بعد پھر میں ان کی ٹیم کا حصہ بنا. اور کریڈٹ گوز ٹو دا ہول پارک ڈپارٹمنٹ کی ٹیم, اس کے ای ڈی او کو اور گورنر سندھ کو ڈیفینیٹلی, اور پھر میں بھی اس میں پارٹ تھا. اور ہم نے باقاعدہ یہاں پر وہ انکروچمنٹس خالی کرائی ہیں, اور انکروچمنٹ کسی غریب آدمی کی نہیں تھی, بڑے بڑے لوگوں کی انکروچمنٹ تھی یہاں پر. اور کراچی کے لوگوں کی جگہ 70 ایکڑ کی جگہ جو ہے وہ 70 ایکڑ جو کہ بڑی پرائم جگہ ہے یہاں پر. اور یہاں پر ایک بات میں آپ کو یہ بھی کہنا چاہوں گا کہ جسٹ ٹو ٹیل ٹو دا پیپل کہ دیکھیں یہ کتنا آسان ہوتا ہمارے لیے کہ انٹینشن, یہیں پہ انٹینشن پتہ چلتی ہے آپ کے. گورنر سندھ کے لیے میرے لیے بڑی آسان بات تھی ہے کہ 70 ایکڑ جگہ تو آلریڈی انکروچ ہوئی تھی, تو 20 ایکڑ 10 ایکڑ ہم دونوں بھی جو ہے وہ اس کو الاٹ کرواتے اور لیتے, اور کہتے پرانے والوں بھی بلیم ڈالتے, اس لیے کہ پہلے والوں نے کیا ہوا تھا, کوئی پوچھنے والا بھی نہیں تھا اس کا. اور اس جگہ پہ 10 ایکڑ کی اگر آپ کے پاس لینڈ ہو تو میں کہتا ہوں کہ آپ کی 7 نسلوں کو کام کرنے کی ضرورت نہیں ہے کچھ بھی. وہ اس جگہ کی پاکستان کی سب سے مہنگی جگہ ہے. بٹ ہم نے نہ کہ صرف وہ جو بچی ہوئی جگہ تھی اس کو ریٹریو کیا, بلکہ 70 ایکڑ کی جگہ کو باقاعدہ یہاں پر ہمیں جنگ کرنی پڑی ہے. اور ڈیفینیٹلی یہاں پہ لوگ جو سٹی گورنمنٹ کے امپلائز تھے, ڈیڈیکیٹڈ لوگ, انہوں نے جنگ کر کے ہمیں جوڈیشل جنگ بھی کرنی پڑی ہے, کورٹوں میں بھی جانا پڑا ہے, اور اس لیے وہ بڑی بڑی پاورفل شخصیات تھیں. اور ہم نے اس باغ کو لوگوں کے لیے ریٹریو کرایا. آج یہ 130 ایکڑ کا پارک کراچی کے ایک غریب آدمی کے لیے, امیر آدمی کے لیے, ڈپلومیٹ کے لیے, کراچی کے پاکستان کے لوگ آپ یہاں پر آتے ہیں, اور وداؤٹ اینی فیس ہم نے اس کو یہ باغ جو ہے وہ بنا کر الحمدللہ ہمیں اللہ تعالیٰ نے توفیق دی, اس کو مینٹین بھی کر رہے ہیں, اس کو آؤٹ سورس کر رہے ہیں. دل میرا کرتا ہے کہ اللہ تعالیٰ آپ کے ہر کام کو بند کر دے, یو نو وائی, کہ ضرورت نہ رہے اور اہل کراچی کو وہ سب سہولیات ملیں جو ان کا حق ہے. صحیح. اور اس کے بعد یعنی نارمل اس میں لائف میں کام ہو, کسی کو کہنا نہ پڑے کہ میں نے یہ کام کیا. صحیح بات, بالکل. یہ میرا خیال ہے ان شہریوں کا حق ہے, اور اگر کسی نے نہیں کیا پہلے تو ان کا حق اس نے مارا ہے. ٹھیک ہے, بالکل ایگری. میں بھی آفس میں بیٹھ کر جو ہے وہ, اگر میں جو بھی ناظم ہو, ناظم تو خیر میں نہیں ہوں گا, جو بھی میئر ہو, ناظم ہو, اس کا بھی یہ کام ہونا چاہیے کہ اس کا کام ہی روڈوں پہ گھومنا ہی ہے, جائے اپنے اے سی والے آفس میں بیٹھے, سب چیزیں اسموتھلی چل رہی ہوں, پانی آ رہا ہو, سیوریج صحیح ہو, فورن ڈگنیٹریز کو ریسیو کریں, ان کو سی آف کریں, 2-4 جو ہے جا کے گولف کھیلے جا کے, تو یہ کرے. سٹی گورنمنٹ فورن انویسٹرز کو لیور کرنے کے لیے اپنی تمام پروجیکٹس کو ہم آفر کر رہے ہیں.